राम राम संगी, संगवारी मन बढ़िया होहा, खुशी खुशी जीवन चलत होहय, कारोबार भी बड़ सुग्घर होहय, है ना? अउ बाल बच्चा भी मन बहुत खुश होहय गा, खुश होहय, अपन अपन काम धाम में लगे होहय, खेत खार भी अच्छा होहय, व्यापार व्यवसाय भी बढ़िया होहय, लइका मन के नौकरी चाकरी भी लग गए होहय, अउ घर म भी बड़ सुख होहय, शांति होहय, रात दिन किचिर कइया नहीं होहय, किटकिट कइया नहीं होहय, हैं? कांव कचर नहीं होत होहय, अउ बड़ सुग्घर सुग्घर होहय गा, बढ़िया बढ़िया खात पियत होहा, अउ जिंदगी भी मा भजन पूजन अउ भोजन ये सब बढ़िया होत होहय। काहे के भाई नवा युग हे, अउ हम कतका बढ़िया शानदार जमाना में रथन, बड़ सौभाग्य के बात हे गा संगी। हैं, कैसे गा, का होगे? तै कैसे कहत? अरे गा, कहत हे दे झने दे, ए दे गा बैठे, कहत हे, बड़ घर में भाई कांव कचर हो गए हे, एकदम लड़ाई झगड़ा मात जाथे, प्रेम मोहब्बत कथन अउ भई गे सब मया पीरित सब गए हो जाथे, भाड़ में चल देथे। कैसे गा? अरे, कै ठो चाबी धरबे गा कनिहा म गा, पूरा कनिहा ह या टूट गे। धन कमाना हे तो खुशी खतम, खुशी कमात हस तो गरीबी आ जाथे। अब प्रेम मोहब्बत करे ल बैठ गए तो बुता तोर ददा करी कहे लागथे। अउ त दू आखर गोठियात नहीं हस, त दिन भर कमाई के मारे मर गे गा, एक अलग दू आखर गोठियाए बर टाइम नहीं है, कहि के आदमी कहे लागथे। घर दुआरी ल बनाथव, त पूंजी सब खर्चा हो जाथे। अउ एमा ये लगा ले, एमा टाइल्स लगा ले, एमा ये लगा ले, एकर इसे रंग रोगन कर ले, उसे कर ले। अब गए इहाँ सब त झोलटू राम बन जाथे। लइका कति ध्यान देवे, त रात दिन टिर टिर पुर पुर करथस गा, पढ़ाई पढ़, पढ़, अच्छा नौकरी करबे, ये करबे, वो करबे करथस। मोला तो अपन जिंदगी में जेन करना है, कर ले हो ना। लइका ल समझावे, समझ नहीं आए। अब धर्म करम में लगबे गा, पूजा पाठ में सब काम ठप पर जाथे। कुछ काम नहीं बांच जाए भाई के तहा सब कहे लागथे। तो एक तो समझे में नहीं आथे, यदि मोला कहो ना ऑल इन वन की मिल जातीस, एक मास्टर चाबी गा, जेकर से धन भी आ जाए, सुख भी आ जाए, शांति भी आ जाए, प्रेम मोहब्बत भी आ जाए, मया पीरित भी बड़ हो जाए, धर्म भी अच्छा कर ली, कर्म भी बढ़िया हो जाए, मन भी एती तेती मत भागे, मन में खुशी आ जाए, अटरम सटरम लाइफ मत होवय और एती तेती मत हो जाई, घन चक्कर में मत फंस जाई और मोक्ष भी हो जाए, काम भी मिल जाए, अर्थ भी मिल जाए और धर्म भी मिल जाए। अच्छा, बड़ सुजान हस तै सियान। मतलब अर्थ, काम, धर्म, मोक्ष सब सध जाए। तो हमार भारतीय ऋषि मुनि मन अतका कन वेद शास्त्र लिखिच, पुराण लिखिच, हैं, रामायण लिखिच, महाभारत सुनाइच, कतका तो बताए गा। कहे शिव पुराण से लेकर के सूर्य पुराण, अरे कतका कन तो ज्ञान ला पढ़बे अउ धरबे, तब तो मास्टर चाबी मिलही गा। ए गुरुजी, पुराण पढ़त पढ़त तो मैं बुढ़ा जाहूं, अतका कन तो पुराण हे। शास्त्र के भाषा समझ नहीं आए, कठिन कठिन संस्कृत के श्लोक हे, अउ ओकर का मायने होथे तेने समझ नहीं आए, बया भुला जाथे। अउ महाभारत तो भैया अलगाए नहीं करे गा, चार आदमी अलगाबे तो अलगही, ततका बड़ तो पुस्तक हे, तो वो तो भई के ये बुद्धि से ऊपर हो जाए। अउ रामायण ओतका कन हे, भारी किसिम किसिम के रामायण हे, रामचरित मानस हे, गीता हे, अरे का का गा, सब तो बइहाय का सुरत हे मन ह गा। गीता के सुनबे त भई के त हम घर वाले मन खिसिया लगथे, अब ते पुजारी बन गए, अब तोला ये दुनिया से का लेना देना, वही होहय जो भगवान पहली रच दे के, तै काय पैदा हो गए तो, हैं, जब भगवाने सब बुता ल करे, तहे काहे आए संसार में? जउहा जउहा अलकरहा अलकरहा प्रश्न करे लागथे गा, घर के माई लोग मन अउ लइका मन, पड़ोसी मन। अब भई के तहाँ फेर अपन काम बुता म लहुट जागा, फेर तहाँ काम बुता धरता कथे, एकर जरा भी के पूजा पाठ में ध्यान नहीं है आदमी ह, रोखन हो गए, निमगा भैंसा कस, बैला कस, भूतवा सही कमात हे। कभू जीवन में कुछ धर्म करबे, बड़ अलकरहा मात जाथे संगी, का करी जाए। त मोर बात मानबे न संगवारी, त एक ठो हवय, हमार ऋषि मुनि मन बात ला बताए हे, ऑल इन वन की, एक मास्टर चाबी। एक मास्टर चाबी यदि तोर हाथ में आ गे, त तैं चारों चीज ले साध सकत हस, है ना? काम, काम के मतलब सिर्फ वासना मत समझबे। जेन तोर शरीर में ऊर्जा हे, जेन तोर भीतर में प्रतिभा हे, जेकर लिए तैं ये पैदा लेहे हस, और जेन जेन तैं काम कर सकत हस, ये संसार के भौतिक प्रतिभा भी और सांसारिक प्रतिभा भी और आध्यात्मिक प्रतिभा भी, वो का बोलथन काम। काम मतलब ऊर्जा के सागर एकदम। वो काम मतलब तो सिर्फ वासना बस का मतलब हे कि लइका होवाए भर में काम आथे, वो काम कहलाथे। वो तो ओकर केवल एक छोटकन रूप हे, थोड़कन निमगा छोटे वाला रूप हे। मनुष्य के शरीर के भीतर में असीम काम के शक्ति हे, वही ला कुंडलिनी शक्ति बोलथन, वही ला ऊर्जा के महासागर बोलथन, वही ला बोलथन कि आदमी समाधि लग गे। ओकरे सेती तो संत ऋषि मन आँखी ल बंद करके वो ऊर्जा के साधना करत रथे गा। हजारों और लाखों साल तपस्या करिस गा, त फलाना वरदानी बन गे, जइसे नहीं बोलथन गा। वही तो हे गा काम की शक्ति। हाँ, ओला समझे के बात हे केवल, ओकर समझे त ओकर तैं चाबी पा गए। दूसरा हे अर्थ, अर्थ मतलब काम बूता गा, ये पैसा धन दौलत कमाना गा, कमाना बस नहीं होवय संगवारी हो, यही से थोड़ा कन गलती होथे। अर्थ मतलब होथे कि जेन तोर पास औकात हे, जेन तोर पास धन हे, ओला ए संसार में ओकर तैं का उपयोगिता करबे, जेकर से अउ ओकर उपयोगिता बढ़ जाए, है ना? जैसे हमार वैज्ञानिक के पास अकल रहिस हे, पैसा आइस, त दिमाग लगाइस अउ बूता करिस, खूब मेहनत करिस, हजारों वैज्ञानिक मिलके अउ चंद्रमा में जाके गोठिया लगिस, अपन मशीन ला भेज दिस, देखा देखा, अउ लाइव देखा लगिस हमका, ये देखे चंद्रमा हे, ये देख हमार मशीन उतर गे, ये देख रोवर कैसे काम करत हे, ये देख वहाँ के कैसे हमका चित्र भेजत हे। तो ये धन के सदुपयोग हे। अब एक झन गा धन के सदुपयोग, परमाणु बम बनाइस गा, है ना? अउ ओकर बाद एक झन ओकर दुरुपयोग कर दिस गा, तो का फोरिहौं, तोर ऊपर, तोर माथे में फोरिहौं, तोर शहर का तबाह कर देहौं। तो ये बुद्धि खराब हो गे ओकर गा, तो वो शहर ला तबाह कर दिस, नागासाकी, हिरोशिमा ला। हाँ, कतका कन युद्ध होत रहिथे, देखथस नहीं, डरवात रहिथे, धमकी देत रहिथे, मोर पास परमाणु बम हे, फोड़ देहौं कहिथे। तो ये ह काय अर्थ हे? काम हो गे, अर्थ हो गे। अब मोक्ष के लिए अब धर्म कर्म करबे, तो धर्म का आय गा? मैं पूजा पाठ रोज करथौं संगवारी, अगरबत्ती मैं रोज जलाथौं, रोज फूल चढ़ाथौं, और रोज जाके ऐसे ऐसे भी कर लेथौं, रोज जाके ऐसे ऐसे भी कर लेथौं, रोज ऐसे मुड़ी में करके घुटना मोड़ के मैं भगवान लंग कथौं, यदि मैं तोर पाँव परत हौं कथौं। हाँ, और रोज मैं करथौं, तो संगवारी हो, अइसना करत हो ना, तो वो ह ना नर्सरी कक्षा हे, वो धर्म नो हे, वो धर्म के क ख ग सीखे के मार्ग हे। धर्म होथे कि तैं वो कर्म मत कर, जेन ह प्रकृति के विरुद्ध हे, जेकर ईश्वर पसंद नहीं करे, जेकर तैं खुद पसंद नहीं करस। मान ले, तैं मोका अच्छा खींच के दू झापड़ मार दे, तोला मजा आइस। अब मैं तोका चार झापड़ मार दे, अब मोला मजा आ गे। त तैं का अइसने कर्म करबे, जेमा फेर तोला सजा मिल जाए? काहे के जेन करबे तेन लहुटथे गा। हाँ, लहुट जाथे, पक्का बात हे। तो बोए पेड़ बनिच अउ फल बनिच। तो अइसे कर्म कर, जेका तोका जब लहुट के मिले, तो तैं ओका हंसी खुशी ले सकच। जैसे तैं मोला आनंद दे दे, दो प्रेम के बोली गोठिया दे, दो मीठ बोली गोठिया दे, दो भाखा दे दे, जेमा तोर तरक्की हो गे, जो तोर बिगड़ते हुए काम बन गे। अब महूं तोला ओला देहंव त कतका तोला खुशी मिलही। अब जेन दिन तैं बिल्कुल तोर कोनो मरा रोवइया तोका नहीं पूछत हे, वो दिन तोका आके मैं कहूँ गला लगा ले हंव, जादू की झप्पी दे दे हंव, दू पैसा के मदद कर दे हंव, तोर काम का बनाए बर तोर संग में चल दे हंव, तोला कतका खुशी लगे सियान, भारी खुशी। त तहूँ कोकरो इसने काम आबे, तब तो फिर तोका लहुट के मिलही। ये धर्म हे। धर्म ह कर्म म दिखथे, तब वह धर्म बनथे। जब कर्म ह धर्म म उतर जाथे अउ धर्म ह जब कर्म म उतर जाथे, तहाँ फिर हमर मोक्ष हो जाथे। ओकर लिए अलग से कंठी माला धरे धरे ऐसे कहे ल नहीं परय, "हे भगवान, तैं मोला मुक्ति दे दे।" तोला मुक्ति कैसे मिलही? जब तक के तैं कर्म बंधन में बंधे रहिबे, तब तक के तो मुक्ति सब मिलबेच नहीं करे। तो जेन दिन तैं कर्म ला मुक्त होके करबे, आसक्त नहीं रहिबे, बस कर्तव्य कर्म करबे संगवारी, वही दिन तोर मोक्ष सध गे। भगवान लंग मांगे में मुक्ति नहीं मिले, खुद के मुक्त होए पड़थे तो मुक्ति मिलथे। मैं एक ठो छोटकन किस्सा बतात हूँ अपन घर के। ये समय तो मोर लंग गाय गरुआ नहीं है, कोठा ओठा नहीं, चरी चरागन खत्म हो गए तब। अब मैं चरी चरागन नहीं है तो अब भाई मैं वो बूता ला ज्यादा नहीं कर सकता, तो दुख नहीं देवा कहिके मैं वो सब अपन गाय गरुआ ला दे दे हे, जेन सेवा करे सकथे, तेला ले जावा भाई, तुही मन एकर सेवा करिहा। काहे कि चरी चरागन बिना, इनका सेवा जतन बिना, भाई इनका दुख देना, इनका बांध के रखना। तो ऐसे कहे तो जेन सियान ह गेरवा ला अब निकाल दिस सब गाय गरुआ के, अउ ओकर बाद तहाँ चाय पानी पिए लागिन परछी म। तो वो कहत हे बार बार, "अरे वो तो गाय गरुआ मन सब कोलाबारी कति चल के तोर सब बड़का बड़का पेड़ पौधा हे, तेला सब खा पी दे हे गा, बादाम के ला, चंदन के ला, बकुल के ला, ये सब हावय ते मतलब तो निपटा दे हे।" तो मैं कहे, "उमन ना कोनो से नहीं निपटाए।" "कैसे गा?" "वो जा देखबे, उन ओसने खड़े हो है, जिसना बांधे के बाद खड़े थे नहीं, वो ओकर मन ह, काहे अभी तो मैं ओला कहे नहीं हूँ, चल, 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 तो मैं गेरवा छोड़ दे हूँ कहिके। अभी तो तैं चुपचाप गए हस गा, अउ ओकर गेरवा ला छोड़ दे हस। अब ओला लगते नहीं कि मोर गेरवा ला कोई छोड़ दे हे कि काहे, वो तो मैं इशारे से नहीं करे हस, ओकर पीठ ला थपथपाए हस, कहे हस का ओकर कान में, चल अब मैं तोर गेरवा ला छोड़ दे हूँ कहिके, आ तैं चुप्पे कर ओकर गेरवा ला छोड़ दे हे गा।" अब जाके संगवारी देखिस कोठा में नजारा, तो सब गाय गरुआ अपन अपन जगह में खड़े, पैरा ल खात हे, कोई भूसा ल खात हे, है ना, कोई पगुरात बैठे हे। अब अरे कोनो ह अपन जगह ल छोड़ के नहीं भागिस। तब वो संगवारी कथे, "ये का गजब हो गे गा सियान?" तो मैं कहे, "बात ऐसे हे गा, शरीर के बंधन तो छूट गए हे, पर ओकर मन के बंधन नहीं छूटे हे अभी। वो मन से बंधाय हे कोठा में, और मन से जब बंधा हे, अब ओला कोन छोड़े सकही सियान? ओका तो वही छोड़े सकही ना, कि जब ओला लगही अंदर से कि मैं नहीं बंधाए हूँ, अब मैं उठाऊँ, अब अपन रास्ता रेंगूँ।" तो सियान, ये अवचेतन मन होथे हमार, ऑल इन वन। हमन तीन मन के बाद चौथा मन होथे अवचेतन मन। ये शरीर मन, जेकर शरीर अनुभव करथे, खाथन, पीथन, छूथन, टमरथन, कोई हमला मार देथे, कोई हमला मार देथन, कभी कोई छू के हम स्पर्श के सुख लेथन, तो कभी कोई स्पर्श दे के कोई ला सुख देथन, कोई ला मोर मया देखाथन, कभी कभी गुस्सा देखाथन। ये सब हमार मन हे, सूक्ष्म मन नो हे, स्थूल मन हे, है ना? ये दवाई पानी ओखर सब वही मन ह जानथे। दूसरा मन होथे सूक्ष्म मन होथे, जेन हमन मन से भावना करथन। कभी कभी हम कोई ला मन के भावना से ना नहीं सकन, तेला मार पीट देथन, हाँ, हत्या मर्डर सब कर देथन मने मन में। बाहर से भले नहीं कर रही, पर मन से अंदर से हम भारी खाड़कू बन जाथन, डाकू बन जाथन, लुटेरा बन जाथन, लूट लेथन ओकर संपत्ति का, अरे ओकर लूट मता देथन, गारी सब बूता कर देथन मने मन में। शरीर से जेकर नहीं कर सकन, कमजोर, त मने मन में वो सब बूता ल कर देथन। तो सूक्ष्म मन होगे का। और तीसरा मन ह जजमेंट करे लागथे, अरे भाई मैं जैसे करे हूँ तैसे हो जाए, भविष्य जैसे मत हो जाए, तो वैसने वो पहुंचा देथे ऑर्डर, तो जीवन में वैसने अब हो जाए। तो कारण मन के ऊपर हमारे बस नहीं रहे। तो स्थूल मन और सूक्ष्म मन जेन काम ल करथे, कारण मन ह ओला पहुंचा देथे सुपर मन लंग, हाँ, एकदम सुप्रीम लंग पहुंचा देथे कि जैसे जैसे हर सोचत हे और जैसे जैसे एदे हो है, तो वो सुपर मन होथे, वो हर कथे कि अब तो जीवन में ऐसने प्रकट हो है। हाँ, और फिर जीवन तो वैसने होए लागथे। तो वही ले बोलथन हम अवचेतन मन। अवचेतन मन हमार स्थूल मन, सूक्ष्म मन और कारण मन के ओ पार होथे। वहाँ तक पहुँचे के एके रास्ता हे, अपन सूक्ष्म मन के विचार ला सुघर कर लिही, जेन चाहत हन तेन कर लिही, जैसना बनना चाहत हन तैसना कर लिही। कैसे? अब देखा, मोला एक दिन मन होइस, मैं बाजार गए, बाजार गए तो मॉल गए, वहां देखे बढ़िया से लैपटॉप रहे, बढ़िया लैपटॉप रहे। पूछे कीमत पूछे तो बताइस जतका रुपया हावय गा, ये 1 लाख से ऊपर म आथे, और पैसा धरना मैं 10,000 गा। अब मोर मन होगे 1 लाख पाए के ले लेते हैं कोई की। तो मैं वही तीर मन से कहेंव, ये मैं लैपटॉप ला खरीद ले, अब एला मोर लइका ह चलात हे, एमा मोर लइका ह अपन पढ़ाई करत हे, एमा मोर लइका ह पढ़ाई करके बड़ बड़े काम पा गे अउ लाखों रुपया कमात हे, ओकर जिंदगी मजा आ गए हे। अउ चार आदमी भी ओकर संगत में खुश हो गए हे, चार आदमी को लाभ करत हे, चार आदमी ला सहयोग करत हे, घर में बड़ खुशी आ गए हे गा। अउ ये बड़ हमारा ये मिल गए हे, ये कहिके। अब मैं ना मने मन में वो बात ला गठिया ले हूँ, पक्का वाला गठिया ले हूँ। अउ ओकर बाद बाजार बाजार घूम के आके अब सोचे कि वो लैपटॉप तो मैं ले ही डारे हूँ, अब वो पैसा के पहली पैसा मोर का मैं कहाँ ले कमाऊँ? तो मैं सोचे कि मैं अपन काम बुता ला जैसे थोकन बढ़ा लूँ, मैं जैसे थोकन मेहनत ला बढ़ा लूँ, मैं जैसे थोकन काम ला कर लूँ, जैसे अउ मेहनत कर लूँ। अब ऐसे सोच के मेहनत ला करे शुरू कर दे हों गा। हाँ, अउ साल भर बाद संगी भगवान ह ना खटखट खटखट खटखटवा के कहि दिस, लैपटॉप तय हो गे, लेवा गे तोर लैपटॉप। अउ ओकर बाद तहाँ एक दिन संजोग बन गे, अब बन गे संजोग, अब ऑनलाइन कर देन ऑर्डर, अउ 10,000 के फायदा हो गे, काहे तत्कालिक ऑर्डर हो रहे, नवा नवा लैपटॉप आ रहे, एकदम मॉडल निकले रहे, अमेरिकन मॉडल, हाँ, एप्पल वाला, अउ हो गे हमारो। हाँ, तो ऐसने ढंग से ना अपन अवचेतन मन मा जाके बात करे ल पड़थे। एक बार ते शिद्दत से गोठिया ले ओकर ना, अउ वो रास्ता में भिड़ गए, पसीना ओगराए लागे, तो वही क्षण मास्टर चाबी, ऑल इन वन की वही क्षण। हाँ, शिद्दत से सोचना और अपन कर्तव्य कर्म में लग जाना, लग जाना, बिल्कुल शंका राई रत्ती मत करबे, वो सब कुछ तोला मिलही बिल्कुल शिद्दत से। लेकिन भाई, अपृद्धा बन के मत करबे, जेन पाबे तेला समाज के कल्याण तक में बोए ल सीखबे, चार ला बांटे ल सीखबे, अपन उपलब्धि ला मुक्त करे ल सीखबे, अपन खुशी ला मुक्त करे ल सीखबे, अपन चाह ला मुक्त करे ल सीखबे, अपन प्रेम ला मुक्त करे ल सीखबे, अपन मोह माया ला मत परे रह जाबे, मोरेच मोरे, मोरेच मोरे, मोरेच मोरे कहिके सकेलन मत रह जाबे, हाय हाय मत रहत रह जाबे, फिर हाय हाय करबे तो हाय हाय पाबे। हाँ, तो वो मास्टर चाबी हे तुम्हारे पास और सबके पास हे, ऑल इन वन की। जरा देखा तो तोर पास हावय संगी, जा घर में बैठबे और चिंतन मनन करबे, गुनबे, समझबे, और तोर जीवन में कई बार ऐसना होए हे, तै ओला देखबे, कई बार तै सोचे हा जो हो गए, कई बार तोर मांगे के पहले तोला मिल गए, कई बार तै ऐसे संजोग आ गे कि तोर जिंदगी मजा आ गे। अउ कहत रहे, "हाँ गा, मैं इसने चाहत रहे हूँ, उनको मिलिस गे गा।" तो जरा जाके अपन घर में बैठ के डर टटोलबे कि तोर जिंदगी में कई बार ऐसना चमत्कार होए संगी कि तै चाहे अउ मिल गए। हाँ, तो उसने शिद्दत से चाहे पड़थे अउ मिल जाथे। ओका कहिथन अवचेतन मन, वही बोलथन भगवान के हमार प्रार्थना सुन लीस कहिके। तो संगवारी हो, सब अपन अपन घर में जाके देखा कि तुम्हारे पास एक ठो मास्टर चाबी है, ऑल इन वन की है, और ऑल इन वन की के सही उपयोग करे सीखिया, जिनगी बड़ मजा आ जाए। और अभी मैं चलत हूँ, राम राम, और फिर कभू गोठियाबो बतराबो, तब तक के लिए जय सिया।